संगवारी हो, ये देखो, हमन बिहना बिहना पीपर भाजी तोड़े हन। आज हमर के पीपर भाजी बनही। माँ नहीं मारा दे पीपर भाजी। कौन कौन खाए हा पीपर भाजी, कमेंट करके बताहो, है ना। अउ एला कामा बना के खाता, तिहू ल बताहा कमेंट करके। हमन एला दाल में बनाबो, तिवरा दाल में बनाबो हमन एला, है ना। ये दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में, है ना। तो आप मन सब कैसे हो? आप मन बने बने हो ना? मैं तो एकदम मस्त हूँ और मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, है ना। तो संगवारी हो, बिहना हो गए हवे, सुबह के टाइम हो गए और 8:50 होवत हे। तो आज मैं फिर से आ गई हूँ किचन में। सुबह के हमन के नाश्ता हो गए हे, आज भात बनाए रहे और लाली भरी की सब्जी बनाए रहे। तो अभी मैं बनाहा पीपर के भाजी बनाहा दाल में, है ना। तो मैं सोचे हूँ कि क्यों ना मैं आप मन से एक रेसिपी ला शेयर करूँ, है ना। तो बने रहो व्लॉग में और देखो कि मैं किसे बनाऊँ करके, और कौन कौन खात हो पीपर भाजी और कौन कौन खाए है तो कमेंट करके बताओ, है ना। और अगर वीडियो पसंद आही तो लाइक कर दिहो, कमेंट भी कर दिहो और शेयर भी कर दिहो। और जे मन नया हो ते मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिहो संगवारी हो, है ना। तो चलो चलथन कैसे कैसे बनाबो तेला, है ना, देखो और कमेंट करके बताना तो भुलाओ मत, है। बताओ कमेंट करके खाए हो कि नहीं खाए हो कि नहीं खाए हो के तेला, है ना। तो फिर चलो बनाथन पीपल के भाजी दाल के साथ। तो संगवारी हो, ये पीपल के भाजी है ना, एला हमन निमारे हवन, माँ, दीदी, मैं ऐसा करके। तो एला मैं ह अच्छा से मैं धोए हूँ, तीन बारी धोए हूँ एला मैं ह, ये दे, है। तो एती मैं चढ़ाए हूँ एदे पानी इंडक्शन में, देखो गरम होवत हे। तो एला एमा मैं डाल देत हूँ उबाले बर, है ना। एला मैं उबाल के बनाहा दाल में। तो संगवारी हो, कई झन मन एला उबालथे, कई झन मन नहीं उबाले। मोर मायके में जब मैं बनाऊँ ना, तो हमन वहाँ नहीं उबालन, पर यहाँ उबाल देथन, है ना। तो एला अब मैं ढक देथन एती, है ना। अब चलथन अब दाल साइड, दाल ला धोना है। तो संगवारी हो, मैं ह दाल ला ए चौरहन म पकाहा, है ना, चावल के पानी म। तो ए चावल ला मैं ह दो तीन बारी धोए हूँ अच्छे से पानी से। फिर ए वाला पानी ला इमा मतलब बनाना हवय, तो एला मैं एमा डाल लेत हूँ चौरहन ला एकर। तो संगवारी हो, एला मैं गरम होए बर अभी चढ़ा दे हूँ इंडक्शन में, है ना। तो अब हमन एला देखबो निकाल के का स्थिति है। तो देखो लाल भाजी ना, लाल पीपर वाला भाजी, तो लाल लाल कलर ओगरत हे एकर, निकलत हवय। मैं हाथ म मोबाइल रखे हूँ ना, तो कढ़ाई ये टेड़ेक पेचक होवत हे मोर। नहीं पके, अभी और उबलही है, एदे। मैं डाल देता हूँ। तो संगवारी हो, ये ह उबल गे हे अच्छे से, एदे, है ना, ये देखो। तो एला अब मोला करना है खाली। तो संगवारी हो, मैं एला झान लेत हूँ, एदे, है ना। तो संगवारी हो, एदे मैं दाल धोए हूँ 3.5 कप, है ना। तो एला एमा डाल देत हूँ। एमा डालबो नमक, एदे 1 चम्मच, और 1 चम्मच और डाल देत हूँ। ओके, कढ़ाई हा खाली जी। हाँ दीदी, कढ़ाई खाली। तो संगवारी हो, ये देखो अभी डबकत हे दाल हा। तो संगवारी हो, ये लड्डू है ना छोटी के लिए। हाँ, ये लड्डू है ना छोटी के लिए। तो अभी छोटी तो नहीं है, अभी जात भी नहीं है रामभाठा। दीदी पूड़ी देथे दे, दीदी पूड़ी बनाए हे। तो छोटी के लिए है लड्डू हा, तो मैं खात हूँ। मोर दीदी अभी दिस एक ठो। तो छोटी सॉरी, व्लॉग देखिहा तो कहिहा मत मोर लड्डू ला खाथे कहिके। देखो भाई, मोला दीदी दिस हे, मैं खुद धर के खाए नहीं हूँ, है ना। ये दे, तो एक ठो खात हूँ बस, एक ठो, बाकी सब तुहरे। और दीदी देखो, ये पूड़ी बनाइस हे, गरम गरम पूड़ी, एक ठम, एक ठम चटनी। चटनी, नहीं, चटनी नहीं खाओ, ऐसे खाओ, ऐसे खाए में ज़्यादा मजा आथे, गरम गरम, है ना? तो ये खात हूँ। तो संगवारी हो, देखो ये दे दाल खिसक गे हवय। देखा तो का का करत हे मन, कुलर चुलर बनात हे। ये देखो संगवारी, हमन कुलर बनात हे, दाल खिसक गे हवय। तो अब मैं भाजी ले में डाल देत हूँ। एला ढक देथन। तो एमा मैं डाल देथन एदे टमाटर काटे हूँ तेला। ढक देथन एला। तो संगवारी हो, ये हरी मिर्च, लहसुन, तो एला मैं पीस लेत हूँ अभी। अब तो एमा, एला मैं डाल देत हूँ एदे लहसुन और मिर्च पीसे हूँ तेला, और हल्का सा हल्दी। तो एला ढक के और पकाना है थोड़ा सा। तो संगवारी हो, ये देखो उनके सब्जी बन गए हवे। ये दे, है ना, मस्त। तो एला अब मैं बंद कर देत हूँ और एला मैं बघारो नहीं, है ना, ऐसे ही बिना बघारे वाला खाबो हमन। कई झन मन बघारथे, कई झन मन नहीं बघारे, तो मैं एला नहीं बघारत, बंद कर देत हूँ। ये हाँसत हे। तो ये देखो, बन गया है भाई, है ना। मैं निकाल ले, मैं देख जाओ प्लेट में। तो संगवारी हो, सब्जी बन गई, तो अब मैं जहाँ नहाए, है ना। तो आप मन ला आज के व्लॉग कैसे लगिस, कमेंट करके बताओ। पसंद आई तो लाइक कर दिहो और सब्सक्राइब करे बर भुलाहो मत, है ना। तो फिर ठीक है, मिलते हैं अब हम अपन नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।